संगवारी हो, अभी हो चुकल बा संझा बेरा, हमनी के जात आनी पानी रुतोए ला बखरी तरफ, पैर मन मुरझात आनी। तो चलो आप मन ला दिखात आनी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब झन के फिर से एक नया वीडियो में। और आज पितर पक्ष के आरंभिक दिन हरे, मतलब आज पितर बैसकी मानत हन हमन ह। आप मन कब मानत हो, कमेंट करके जरूर बताओ। सब तरफ अलग-अलग दिन मानथे। और आज हमर गणेश जी ला हमन ह विसर्जन करे बर ले जाबो। अभी तो नहीं करेन, अभी देखो पितर बैसकी हरे ना, तो रोटी पीठा के एक गुलगुल भजिया और बड़ा रोटी आज बनात हे। हूम जग दे बर जैसे नियम चले आथे वैसे करे लगथे, तो वैसे नियम से हमरो घर आज रोटी पीठा बनत हे और आप मन के घर भी बनत होही। तो आज हमर गणेश जी ला विसर्जन करे के लिए ले जाबो, तो कल वीडियो आप मन ला दिखाबो। आज के वीडियो में बने रहो और एंजॉय करो आज के ये वीडियो ला। तो एक गुलगुला भजिया जो बनने वाला है, ओकर पेस्ट तैयार हो गए है। और बड़ा के लिए दाल ला मैं अभी पीसूं संगवारी हो मिक्सी में, तो चलो जल्दी जल्दी पीस लेता हूँ। तो संगवारी हो, दाल ला मैं पीस चुके हूँ बड़ा के लिए। और वैसु ह एती गुलगुला भजिया बनात हवय, देखो ये दे, ये दे, जबरदस्त दिखत हे। वहाँ तेरे माँ चेकअप में आत हे, देख तो कैसे बने हे। एला देख तो, एक ठीक बने हे। अतला पान चाहिए, क्वालिटी हे कहात हे। सब झन अपन अपन तैयारी में लगे हो। कार्तिक ह कतना टाइम गणेश भगवान ला ठंडा करबो कहिके देखत हे ना। स्कूल नहीं गया ना? पंडित है, आज तो छुट्टी है का? नहीं है? अच्छा हाँ यार, आज तो सुबह स्कूल लगे है। स्कूल नहीं गया? तो? त संगवारी हो, मैं बड़ा सेंकत हों, देख, छोड़ के भाग गए काम ला भी। ए। मैं एक दिन करा तो पाटे मन तो नहीं दिखाते का? ए। अच्छा। मोला थमा के भाग गए संगवारी हो। मैं आगी तापत तापत करत हों काम ले जगह। बहुत मुश्किल है बड़ा सेंकना भैया, अब्बड़ टाइम लागथे, समय लागथे बहुत ज्यादा। और पितर पक्ष में सबसे ज्यादा मिठाथे बड़ा हा। सबसे ज्यादा पितर पक्ष में बड़ा के डिमांड रथे। और पितर पक्ष के जो बड़ा रथे ना घर के, ओकर अलगे स्वाद रथे। मतलब कोई होटल ह वो स्वाद नहीं दे सके, जे स्वाद पितर पक्ष के बड़ा में रथे। अब काबर रथे ते नहीं पता, आप मन कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, अभी हमन हमर गणेश जी ला लेके जात हन टोला घाट खारून नदी। तो देख सकते हो हमर गणेश जी एती हवय, और एती तालाब में ठंडा करने वाला रहेन, प्लानिंग रहिस हे, लेकिन कोई कारण से नहीं करत हन। हमन टोला घाट जात हन, दोस्त मन अउ गे हवय, त ओकरे मन साथ ठंडा करबो। तो चलो, एक बार ये निकालहूँ का गणेश भगवान ला, ओकर बाद फिर जाबो, है नहीं? हाँ। तो कैसे लगत आप मन ला गणेश जी लेकर? अच्छा ही लगत। हाँ, सुन्ना हो जाथे संगवारी हो घर ह, देखो अभी मस्त रौनक लगत हे एती बर। घर के सदस्य बन जाथे रहिथे तो। हाँ। चलो, अभी रोटी पीठा के तैयारी चलते हे, खाना नहीं खाना, अभी पूजा पाठ होए नहीं है। अभी के बज चुके हैं, 11 बजने वाला है, 10 मिनट बाचे है। हमन कार्तिक अउ मैं बस जात हन अभी विसर्जन करे बर गणेश जी के। अब अगले साल जल्दी आवे का? अगले साल जल्दी आवे। तो वजन नहीं है। चला ला। तो चलो संगवारी हो, हमन अपन गणेश जी ला लेके जात हन। कार्तिक भाई ओमे बस जाबो, एमन फोटो खिंचवाए बर अभी पकड़े हे। और देख सकते हो, ये दे हमर गणेश जी कितना सुंदर लगत हवय, लेकिन विसर्जन तो करे लगी, का करबे भैया। चलो जल्दी आ गणपति बप्पा, अगले बरस तू। जल्दी आ। चल, गाड़ी में बैठे। एक, दो, तीन, चार। गणेश जी की जय जयकार। तो चलो संगवारी हो, मैं निकला था टोला घाट, वहाँ के माहौल दिखाता हूँ आप मन ला। वहाँ बहुत सारा गणेश ठंडा करे बर आए थे, एकदम बहुत भीड़ थे, वहाँ के माहौल दिखाता हूँ आप मन ला जाके। तो संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं टोला घाट में। हमरो गाँव के मन विसर्जन करे बर आए हे, देख सकत हो, ये दे सब विसर्जन करत हे। अब बहुत ज्यादा क्राउड है, बहुत ज्यादा भीड़ है, सब विसर्जन करे बर आए हवय। अउ भी आत जात हे बहुत सारा गणेश। चलो हमरो गणेश ला लेगथन ओती, विसर्जन करबो। भांचा भी आहे आज गणेश विसर्जन करे बर। पूरा खोरपा के आदमी मन टोला घाट में दिखत हे। गणपति बप्पा! मोरया! गणपति बप्पा! मोरया! अगले बरस तू जल्दी आ! अगले बरस तू जल्दी आ! गणेश भगवान की जय! भगवान की जय! हमन ह गणेश विसर्जन करे बर जहाँ आए हवन टोला घाट, येला ठकुराइन टोला भी बोलथे। और बहुत बार मैं अपन वीडियो में जगह के जिक्र कर चुके हूँ, आप मन देख सकथो। और कार्तिक भाई ओमे आए, हमर भी गणेश ला ओमे शामिल कर देन, काबर कि जितना आदमी देखत हो ओमन सब हमरे गाँव के हरे, खोरपा के। अउ बहुत चार पांच ठिक गणेश ओ जगह रखाए हवे, सब खोरपा के ही हरे, तो एक साथ सब झन पूजा करे हन। अउ अभी कार्तिक भाई ह विसर्जन करही, ठंडा कर देना हमर गणेश ला। हाँ, कार्तिक भाई विसर्जन करही, काबर कि 11 दिन ले बेचारा यही पूजा पाठ करे हे। सुबह सुत उठ के पूजा पाठ करे हमर भाई ह, मतलब एकदम जल्दी उठ के। जय। हमरो नारियल दे भाई कार्तिक, कार्तिक, हमरो नारियल दे भाई एक ठो। हाँ, चलो। जय। लइका मन आज बहुत खुश हो गए हे। आज ये गांव के लइका मन पूरा नारियल बटोरत हे। जो भी गणेश ठंडा करे बर आथे, गणेश विसर्जन करे बर, ओमन नारियल भी छोड़थे नदी में। तो सब नदी के नारियल मन ला लइका मन सब पकड़त जात हे। अउ एक काम अउ करत हे, बिच्छल वगैरह हे ते तरफ ला बताथे मस्त कि ये तरफ बिच्छल हे भैया, मत जाओ करके। अउ अपने मन मस्त पार भी करवाथे, तो अच्छा बात हे, हेल्प भी करत हे और फल भी पावत हे। टोला घाट में आइच गे हन तो फिर मंदिर के भी दर्शन कर लेथन। चलो गणपति बप्पा, अगले बरस तू। नदी ह थोड़ा गहरा हे, ओकर सेती नन्हे भाई ह ठंडा करत हे हमर गणेश जी ला, विसर्जन करत हे। कार्तिक भाई बिछल बिछल जाही ते फिर लोचा हो जाही कहिके कार्तिक भाई ला नी भेजे हन। मोरया, जल्दी आ। जय। अरे बाप रे। तो गणेश जी के विसर्जन कर चुके हन हमन ह, अब घर जाथन, काबर कि खाना वाना भी नहीं खाएन, तो घर जाके खाना खाबो। सब भाई मन रुके हवय, हमर काम हो गए, तो हमन निकलत हन अब यहाँ से। यहाँ के एक चीज सुन के बहुत अच्छा लगत हे, ओती जो ट्रैक्टर खड़े हे, ओमे पोंगा बजत हे, ओमे मोरे गाना ल चलात हे भाई मन ह। तो हमर गांव से जो गणपति जी लाय रिहिस, ओला भी विसर्जन कर चुके हैं और देख सकते हो बहुत माहौल है। और भी बहुत जने ठंडा करके चल चुके हैं और कल भी करही और परसों भी कर चुके हैं आधा जना। एकर सेती थोड़ा कम माहौल है, काबर कि एके दिन ठंडा नहीं होय। तो हमर मन के सब विसर्जन हो गए गणेश भगवान जी के, अभी हमन चलथन घर। हमें गणेश विसर्जन करे ला आए रहेन, एती मालती से मुलाकात हो गए। आ दे स्कूल से आवत भैया मैडम ह, गणेश ठंडा करे ला आए रहेन। संगवारी हो, हमन ह घर पहुंच चुके हवन और देख सकते हो, ये दे खाना खात हे, का साग हे वो? लौकी साग खात हे। और दाई का रोटी खात? ते खा ले। नहीं खाया। बार बार फोन लगात रही संगवारी, भूख लागत हे कहिके। चलो अब खाना खाबो, महू ला भूख लागत हे, थोड़ा बहुत हल्का फुल्का खाना खाथन, फिर मिलथन आप मन से। संगवारी हो, मैं खाना खा रहे हैं, रोटी अतनी कन बस बाँचे हे, सब झना खा डरिस हे दे। थोड़ा आराम करत हूँ, अब थकासी लग गए मोला। संगवारी हो, अभी हो चुकल बा संझा बेरा, हमनी के जात आनी पानी रुतोए ला बखरी तरफ, पैर मन मुरझात आनी। तो चलो आप मन ला दिखात आनी। आप मन ला बाड़ी तनी लेके जात आनी, दिखात आनी कि हमन ह कैसे पानी रुतोत आनी। तो चलो चलथन वही तानी। संगवारी हो, हमन ह पहुंच चुके हैं अपन बाड़ी, और माँ ह गेट ला खोलत हे, दरवाजा ला। अबे अब्बड़ दिन बाद आए बाड़ी ना, कतना दिन बाद आए हे? कीरा खोजबे, ठीक हे, तो किस्मत होही त मिल जाही। कोन कोन ला पसंद हे तेला बताओ। संगवारी संग भेजो। ले जाओ। आज पहली बार बखरी में काम करत हे संगवारी हो, देखो पाइप ला फंसो डरे हे माता श्री ह। मैं नहीं फंसा हूँ ना। अब एकदम मने मन में कहत होही, आज नावा साड़ी पहन के आए हों त काम करवात हे कहिके। उइती लेगत हस माँ? हाँ चल, उसने लेग तान आधा ले पाले पलो दूँ तान ऐसे लानहूँ पानी ला। क्या खा रहे हो? अरे, मैं यहाँ पाइप मन ला जोड़त हों संगवारी हो, ओती बर हवय कुआं भाभी मन के, तो वहाँ से आही पानी, तो पाइप ला देख सकत हो पूरा लमाए हन। ए पर हमर पाइप हे, एला एमन लमात हे, तो बस चालू करवा के पलोना हे। तो संगवारी हो, ए दे मोर हस्बैंड ह पानी डालत हे, भाजी मन में पूरा पानी डालत हे। धूप हे संगवारी हो, तो देख चकमकात हे। बड़े बड़े चक तोरई हे अउ लौकी भी छोटे छोटे हे अभी। तो ए संगवारी हो, तोरई हे, मैं दिखात हूँ। ए दे तोरई हे। ओकर बड़े वाला हे। तोरई अउ एक ठो अउ हे, दे दिखात हूँ ना। ए दे हे तोरई। ए दे। एते खुरी, खुरी, खुरी। छुए नहीं, खा लेना। आई नहीं छुए कथे? अरे, अरे। बरबट्टी मन भी थोड़ा सुखात हे, ए दे। तेम पानी डालत हे, मतलब डालही अभी, ओ साइड डालत हे, फिर ए साइड डालही, सब तरफ डालही मतलब। ए दे पानी डालत हे, कोन डालत हे पानी? चाचा। ओते का करत हे? मैं हम वीडियो बनात हूँ का? हमन वीडियो बनात हन। तहन घर में जाके देखबे दिन भर। हाँ। दिन भर मोबाइल देखबे। त हमर वीडियो देखथन ना हम। अउ साग भात का रांधी? साग भात तो चाचू ह रांधी। वी रांधथे, मैं देखत रहिथों। मोला बार बार पूछत हे, हमर का साग हे, का साग हे, ठीक संगवारी हो। त हमर घर का सब्जी, चल बताओ। लौकी। अउ एखर घर चिकन सब्जी हरे कथे संगवारी हो। काका खा। तुम्हार घर? नहीं। अरे तो आलू भात है। झूठ बोलत हे, चिकन बनाहो के। दिखला दे हूँ, जाकर हाय देख लेबे। हाँ। चल तो दिखाबे, मैं तुम्हार घर जाऊँ तो दिखाबे। ठीक है। तो मोला काबर ढाकथस? आई ढाकथे दादा। अब बहुत ही बहू बनबे नहीं तो ते भी ढाकबे बनी। चुप ले। संगवारी हो, पानी पलो ला रहे हैं, त पानी पलो वाला काम हो गए, आधा पले रही, तहन लाइट बंद हो गए ना, तो बाल्टी में ये दे खदान के पानी ला लेग लेग के पलोए हन। अच्छा बात है, जब खदान है ना, तो पानी लींचे के मिल जाथे। अउ घटा भी आ रहिस, लेकिन पानी नहीं गिरिस हे, अभी भी थोड़ा थोड़ा घटा आए हवय। अब कब गिरही तेल देखथन ना मौसमी, कब गिरही पानी? पानी गर्मी दिन आही। गर्मी दिन आही। कौन सी स्कूल से पढ़े यार? मैं हाँ। हाँ? दूसरी बात। दूसरी? चल ठीक है, चलत हन घर, हैं? चलो संगवारी हो, घर में मिलथन, एती काम हो गे। संगवारी हो, लाइट बंद हे, ओकर सेती अंधियार अंधियार लागत हे। आज मटर पनीर खाए के मन रहिस हे, अउ पनीर जो है मिल नहीं पाइस हे आज गांव में, तो अभी फिलहाल सेव टमाटर बनात हन हमन हा। सेव टमाटर के सब्जी कोन कोन खा डरे हो, कमेंट करके बताहू। अउ एक बात अउ हे, अब्बड़ पानी पलो कान इतना मेहनत से, अउ एक बात रद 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 इतना पानी गिरे, खतरनाक ज्यादा पानी गिर दिस हे। लाइट वाइट सब बंद हो गए, एक ठीक चार्जिंग वाला लाइट बस जलत हवय, उही में खाना बनात हन। तो चलो सेव ला एमे के गांठिया गांठिया में निकालहूँ अभी, एदे में सेव ला, सेव टमाटर बनात हन। संगवारी हो, एले एक से एक एक्सपेरिमेंट करवात रहत हूँ। आज पहली बार रांधत हस ना, ये सेव टमाटर। सेव टमाटर। सेव टमाटर कौन कौन खाओ, कमेंट करके बताओ। ये देख सकत हो, ऐसे टाइप से गांठिया ले हन और मिक्सचर, और ये मटर ला लाए रहे मैं पनीर के लिए, लेकिन पनीर नहीं मिलिस ना, तो मटर ला भी यहीं में डालबो। अभी पानी में डाल दे हमें। ये जो फ्रीजर में रखे रहते ना, वो वाला मटर हरे। चावल और सब्जी एक साथ बनत हे, लाइट हवय बंद, चार्जिंग वाले लाइट से काम चलत हे संगवारी हो। देखो संगवारी हो, अभी समय होत हे, 7:30 होने वाला है और सिड़िक सिड़िक करत हे। और यहाँ दे लोग काटते छे, दही अलग से पिए हे। और हमर सेव टमाटर के सब्जी जो है बन चुके हे, देख सकते हो आप मन ह। आप मन बनाए हो तो एकर से अच्छा दिखत होही, लेकिन हमर ह पंचूहा दिखत हे। लेकिन एक बात बता देथों आप मन ला, सेव ह जो है रसा ला सोख देथे, ओकर बाद जो है सब्जी ठीक बन जाथे। तो खाए के टाइम एक बार और दिखाहूँ आप मन ला। तो आज गे रहेन पानी पलोय बर, लाइट अभी आ गे तो वीडियो बनात हों। पानी पलो के जस्ट आन, इतना पानी गिरिस, इतना पानी गिरिस, पूरा मेहनत बेकार हो गे, पूरा भींग गे ना पानी पलोय ले, पसीना पसीना, अब पूरा मेहनत खराब हो गे। मतलब मेहनत खराब ऐसे होइस हे कि रुतोय हन इतना मेहनत से और ताबड़तोड़ पानी गिर दिस हे। लो चाहो। देख सकथो संगवारी हो, ये हरे मटर, टमाटर और सेव, मतलब सेव टमाटर के सब्जी है, लेकिन मटर भी डाल दे हवन। अउ थोड़ा गाढ़ा होए रहतिस, लेकिन थोड़ा पंचूहा हो गे, कोई बात नहीं, तब खाय ल पड़ही, कैसे करबे। अउ गाढ़ा नहीं होइस, मैं हा सोखही सेव ला कहिके धोखा में रही गयो मैं। तो चलो खाना खाथन।